গত 22 তারিখ কাশ্মীরে যে নৃশংস হত্যাকাণ্ডটা হয়েছে, তো সেটা দেখার পর আর নিজেদের নিরাপত্তার কোনো ভরসা খুঁজে পাচ্ছি না। জানি না আমরা কতদিন নিরাপদ থাকবো। তো এখন শুধু আমার ওই ঘটনাটার পর থেকে একটাই গান মনে পড়ছে, আর সেটার 2 লাইন আমি আজকে শোনাচ্ছি। রহে না রহে হাম महका करेंगे बनके कली बनके सबा बागी वफा में रहे न रहे हम। मौसम कोई हो इस चमन में फूल बनके रहेंगे हम। चाहत की खुशबू में उड़ेगी फूल हो या बहार जलते इसी सरज़मीं पे हम तो रहेंगे बनके कली बनके सबा बागी वफा में। क्या अवस्था वाला है। बनके कली बनके सबा बागी वफा में रहे न